धन्य आज दिन सर्व परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका, दुःखेरे 16 हरमाई जमवी ब्रह्ममूर्ती सेन कोटी कोटी प्रणाम करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। हॅलो, हॅलो, द्या। आजेरो भजनेरो कार्यक्रम तमेन हमेन मालम। हमारे राठोड परिवार माईती हॅलो। शिवलाल नायक, ये हमारो नायक साहेब गुजरतानी आज वेगे 12वा दन। हॅलो। सवारच 13वा दनेरो तेरवीरो कार्यक्रम। जेरे उपरांत जमा हुए सई सगासण गणगोत नगरवासी नायक कारभारी सरपंच पुढारी अधिकारी पदाधिकारी तसेच गामे गामेती आए हुए पाहुणे मंडळ तसेच हमारे आबेलुगु बोलेवाळ भजनी मंडळ सेन अभिनंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। जेरे नंतर बोलेवाळ महाराज हमारे, काय ना, विठ्ठल महाराज। आवगाव कोणी? हा। हा। जेरे नंतर बोलेवाळ विठ्ठल महाराज सुंदर असे विचारेती भजनेरो कार्यक्रम वेवाळो छ। ई घरियाणो नायकेरो। हॅलो। तमारे हमारे समाजेर माई नायकी काई चीज छ तमेन हमेन मालम। जरी करता उजरी भजनेर माध्यमेती हमारे समाजेम नायकी का छ बा। हाव नी। राजकारणेर पदवी 5 साले सारू रच। हा बा। अन नायकीर पदवी परंपरा ताणो रच। एक बारी हम खुटा रोप नाके। हाव। की ये खुटा सारी ओर खानदान बनती जायवा। आवडा ये my power काई छ बा। ई सुद्धा तमेन हमेन सांभळेर माई मळ। हा बा। भगवंतेन प्रार्थना करा, भगवान ते हमारे कुटुंब परिवार, हमारे राठोड घरेर माईती एक हमारे बापुरो जीवात्मा तमारे सामू आयो, पुण्या रूपी हमारे बापुरो जीवात्मा आवळ्या गोवळ्याम गुतायद। एर आत्मान सुख शांतीर जागा मळे ही विनंती करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। वा। चार बेटा कोणी? बेटी? चार बेटी, चार बेटा। चार बेटी, चार बेटा, जेमा दी बेटा चले गे। दी आपसा। कोनी का? कारण के काल के हाथ में कमान यारो, क्या बुड्ढा क्या जवान। वा, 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 वा। भगवानेर हातेर माई तीर छ, ओन डोकरान ले जाणू, मोटियाळेन छोड जाणू हनू छेनी। हा, हा। कारण के काल के हाथ में कमान, तो क्या बुड्ढा क्या जवान। वा, वा, वा। ओन डोकरान ले जाणू, जवानेन मेल जाणू हनू छेनी। छेनी, छेनी। शिकार रमेवो मनक्या शिकारेन गो। हा, वा। की शिकार मुनिया कसो आये ओन सावध करच। वा। जो भगवान एक शिकारीची शिकार करेवाळो। हा नी। कारण एक घरे माईती नायकेन झल्ले गो। वा। अतरा सुंदर परिवार। हा नी। पूरे नोकरीवाळा मनक्या। हा वा। बेटा नोकरी, बोडी नोकरी, नात्या पोत्या नोकरी। बरोबर? हा। पछ ये चार बेटा आणि कुटुंब परिवार नोकरीन जर लागोच। हा। की लारे डोकडोकरार पुण्य छ। छ, छ। बेटी बेटान सुख मळणू म्हणजे याडी बापेर पुण्य। वा। याडी बापेर पुण्य शिवाय बेटी बेटान सुख मळेनी। हा, हा। पण याडी बाबाचो पुण्य काही किदे बी भा। हाव नी। बरोबर? काही पुण्य किदेच करणे बेटी बेटान पुण्य मळोच। वा। काही पुण्य किदेच करतानी उंदर बोडीन पुण्य मळोच, सुख मळोच। हा, वा, वा। ई लारेर डोकरी डोकरार पुण्य छ। हाव नी। हनु तो लखन काही भक्कम बेटे रेच घर उंदून मळ जायर। हाव। LLB करमेलेच वकील हुए बने कोनी। हा, हा। काही डॉक्टर कोर्स करमेलेच डॉक्टर बने कोनी। वा। काही लक लकन बेटे सुन नोकरी लागी कोनी। कोनी, कोनी। पण ज्यांना पाचवी लके ते लारेर काळे वो नोकरी लाग गे। वा, वा। पण पुण्यच पुण्य ये, याडी बापेर पुण्य छ। वा। पण काही पुण्य मळो भा, आणि हमेन सुख का मळो कर भजने माईती का? भजने सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। आज के आनंद की जय। शेषाच हाती धरतीची गती, ज्ञानेश्वर चालविले निर्जीव भीती. वा, वा। अर्जुनाच्या रथावर श्री कृष्ण होऊन गेले महारथी. प्रथम पूजा गणपती, धन्य ते भारतीय संस्कृती. सर्वांचा दया हा ईश्वराच्या हाती. वा। म्हणून जुळती नाती गोती, जीवन होते साहोती। तमार हमारो 3.5 हातेर दयेगी गाडी चालनो। वा। म्हणजे तमेन हमेन केरी तरी आशीर्वाद छ। छ, छ। अन तमारे हमारे माई बोलायवाळो चलायवाळो गणपती बेटो छ। वा, वा। अन ऊ गणपती जते ताणो छ, हा, वोते ताणो तमेन हमेन मान छ। वा, वा, वा। ऊच गणपती बापू माईती चलगो। हाव ने। तम हम देखता देखता फूक नाके। हा, हा। बळन राखेर ढगली कर नाके। हाव ने। जु शेक न राखेर ढगली वेवाळ छा। हा। पण छवतरा दन हमेन कुरेन जायर छ, कुरेन। जायरो। करा भजनेन सुरुवात, करा भजनेन सुरुवात। करेरो। ए याडी बापेरो नाम पेलो पाणी मारे। हा। झक मारू हरि भजन। याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो, हाक मारू हरि भजने मा। हो, याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो। वा, वा। अतरा जावच। हा, कोनी, चालू वा। अन हाक मारूचु हरी भजने मा। भजने मा। वा, वा। बरोबर? हा। तमाम गणपतीन हाक मारे। हा नी। गणपतीन हाक मारे। वा। गणपती काई सगासण बी छेनी। हा, हा। समदी बी छेनी आपणो। हा नी। अन हम वोन हाक माराचा। हा। अन वोर खानदान बी छेनी सामळे वा। वा। तमेन एक सेकंड एम केदू मा कुणसा गणपतीन हाक मारेर छ। हा। अन तमेन हमेन खर भक्ती काई करेर छ, काई? करे। ए याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो, हाक मारू हरि भजने मा। ए याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो, हाक मारू हरि भजने मा। ए कुळे माई याडी बाप, कुळे माई याडी बापा, मुळे माई याडी बापा। बोल, बोल। ओरो लोई पाणी मार जीवे मारा हो। हाक मारू हरि भजने मा। ए याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो। हाक मारू हरि भजने मा। हो। मुळे माई ऊज अन कुळे माई ऊज। हा। तमेन हमेन कुणसे देव देखेर छ? हा। कुळदेव आणि मूळदेव। आणि मूळदेव। वा। पछ मूळदेव कुण छ आणि कुळदेव कुण छ? हाव ने। करन भजन को, हा। मुळे माई तूज अन कुळे माई तूज। वा, वा। अन तमारोज लोई पाणी छ हमारे, हा, जीवे मा। वा, वा। ये बापूर लोई पाणी ये बालबच्चार जीवेम छ। छ, छ। बरोबर? हा। करन भजन को। ए याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो। हाक मारू हरि भजने मा। ए याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो। हाक मारू हरि भजने मा। ए मुळे माई तूज भला, कुळे माई तूज। बोल, बोल। तार लोईच हमार जीवे मारा हो। हाक मारू हरि भजने मा। हा। हरि बाबे नाम पेले मारा हो। हाक मारू हरि भजने मा। हो। मूळदेव आणि कुळदेव। आणि कुळदेव। वा। मूळदेव म्हणजे याडी बाप। हा। आणि कुळदेव म्हणजे आपण केना की हमार कुळेर सेवा भाया छ। छ। येन कुळदेव कच। हा। आणि मूळदेव म्हणजे याडी बाप। वा, वा। बरोबर? हा, वा। आजेतीच कोनी? हा, हा। परंपराती याडी बाप छ। छ, छ। परंपराती याडी बाप छ। ये जना पृथ्वीरो स्थापना जरी हुयो तो याडी बापे कनती हुयो छ। वा। तमारो हमारो जीवन जरा हुयो तो याडी बापे कनती हुयो छ। वा, वा। कारण संत के, माय बाप ते केवळ काशी, ते न जावे तीर्थासी। वा, वा, वा। हमेन काशी प्रयाग जायेर गरज छेनी कच। हा, हा। जेर घरेम याडी बाप छ, हा, काशी ओर घरेम चारी धाम छ। वा, वा। पण हम याडी बापेन देव कु माननो। हा नी। आणि याडी बापेर हम भक्ती काई करनो, काई? करेलो। काई करनो, काई? करेलो। ए याडी बापेर नाम पेले पाने मारा हो। हाक मारू हरि भजने मा। हा। याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो। हाक मारू हरि भजने मा। खरे देवा हम भुला गे देवा। वा, वा। तम हम करे लागा भाटारी सेवा। वा, वा, वा। ए कतराई खाओ खाये निरा हो। हाक मारू हरि भजने मा। याडी बापेरो नाम पेले पाने मारा हो। हाक मारू हरि भजने मा। ओ, खरे देवा हम भुला गे देवा। वा, वा। तम हम करे लाग भाटारी सेवा। वोन कतराई खराव खाये नी रे। हा। भाटा खावच? खाये नी। खाये नी। हा, हा। तरी हम जबरीती भाटान खरावाचा। खरावाचा। जबरीती भाटान खरावाचा। ए भाटा खाये नी। वा। कारण के खरे देव भुलगे देवा। हा। अन करे लाग हम भाटार सेवा। खरे देव म्हणजे याडी बाप छ। हाव नी। खरे देव म्हणजे सगासण छ। छ। खरे देव म्हणजे तम हम छा। वा। अरे जेर माई जीव छ, हा। ऊज शिव छ। छ, वा, वा। जेर माई जीव छ, ऊ शिव छ। ऊ शिव छ। वा। पण हमेन कुणसे देवेन भक्ती करेर छ। वा। आणि याडी बापेन देव कु मानेर छ, देव कु। मानेरो। इदे ई बाप लकायो छोरान। हाव नी। बडे बडे ऑफिसर। हाव नी। बडे बडे नोकरीवाळ। वा। लखायो। हाव। आणि ई डोकरा भाटा कन जान घंटी हलाव किदो तो छपच्या पर नोकरी लागेवाळ र के? हा, कोनी, रुविणेर काम पडतो महाराज। रुविणेर पण काम पडतो। हा बा। मजुरीत रुविणेर जाणू लागतो। हा ने। कारण याडी बापेर उपकार काई छ हमेनी देखेर छ। हा। ए याडी बापेर ना पेले पाणी मारा हे, आगा मारो हरी भजने मा। ए याडी बापेर ना पेले पाणी मारा हे, आगा मारो हरी भजने मा। ए बाप दिले वाणी याडी बण गिरो बाती। बोल, बोल। संसारे माई धन काडी उवेला ती। वा, वा, वा। ओर दी ओर दोसेरा हाते मारा हे, आगा मारो हरी भजने मा। याडी बापेरो नाम पेले पाणी मारा हे, आगा मारो हरी भजने मा। ओ। बाप दिलवाणी ओमा याडी बणी बाती। वा। बाप म्हणजे दिलवाणी छ, संसारे माई दिलवाणी। हा। आणि याडी कजवन दिवे माईर बाती छ बाती। हाव नी। जसो दिवे माईर बाती बळच, हा, जो संसारे माई याडी बळच याडी। हाव नी। आणि याडी वो संसारे माई बातीर दाखल बणताणी हाव नी। आणि संसारे विस्तार करच। वा, वा। आणि बाप म्हणजे दिलवाणी। हाव नी। बरोबर? वा, वा। ये अतरा बातीर न्या याडी बळी। हाव नी। दिलवाणी बनन बाप फरो। वा। कारण ओरमाईर बालबच्चा आज नोकरीन लागे जकोण छ। हा। बडे बडे ऑफिसर बने जकोण छ। अच्छा, अच्छा। बरोबर? हा। हा, पण हमार कन भूल जल्दी छ। हाव नी। भुलारी पड जावा छां हम जल्दी। हाव नी। भुलारी। हा। हा, भुलारी पडेर छेनी। हा, हा। कुकाई भुलारी पडेर कोण के दूच म। का बापू? हा, जरा रीस-मीस मत आये दो। आयनी, आयनी। कसे ना आये रे? हा, रीस-मीस आव तो तुमार बलाव कोनी। हाव नी। पण खर बात केन हरकत छेनी। छेनी रे। हमार चूक कती वेरी छ। हा। ए याडी बापेरो ना पेले पाणी मारा हे, आगा मारो हरी भजने मा। ए याडी बापेरो ना पेले पाणी मारा हे, आगा मारो हरी भजने मा। ए याडी बाप वेला किदे ये घर सारू। हा, बोल, बोल। घडी घडी हाक मारो ऊज जग तारू। वा, वा, वा। ए करतानी सुख भोगे जीवने मारा हे। आगा मारो हरी भजने मा। ए याडी बापेरो नाम पेले पाणी मारा हे। आगा मारो हरी भजने मा। ओ, हमेन जगेर वाट जर कळी वे, हा तो। तो याडी बापे कनती कळो। वा, वा। हमेन देवधर्म कळो तो याडी बापे कनती कळो। कळो रे। हमेन जगेर नातो कळो तो याडी बापे कनती कळो। हा। निकाल काई मालम र? हा, हा। अरे साधू संत ऋषी मुनी जपी तपी योगीन काईच कोनी मालम र? हा, हा। मालम देवा फक्त याडी छ। हा। मालम करन देवा? याडी छ रे। पहिलो प्रथम तो तमेन हमेन बाप कोनी मालम र बाप। हा, हा। हम बापेन बाप केरे छा। हा नी। पण हम दिटे कोनी बापेन। कोनी रे। विश्वासी बाप केरे छा, विश्वासी। हा, हा। हा। हा नी। पण विश्वास के पर किदे? याडी पर रे। फक्त जन्म देवा याडी विश्वास किदे। हा। खरो बाप जर मालम तो याडीन मालम छ। हा नी। हम बापेन आग किती दिटे कोनी। वा। ई तारो बाप छ। हा, हा। ई केवाळ याडी। याडी। ई तारो काका छ। केवाळ याडी। ई केवाळ याडी। वा। कारण हम बापेन बाप के, हा नी। हम बापेन आखीती दिटे कोनी। वा, वा। पण हमेन अन भाटान जान धोकते हिंडा छा। हा नी। हम काशी, पंढरपूर, हा, प्रयाग, नाशिक। हा नी। हा, काई करछो? हा। ये तो कबीरदास महाराज के नाको। हा नी। कहता कबीरा सुनो खुरबानी, तीरथ धाम में पथरा और पानी, ऐसी दुनिया दीवानी के लागो और पैसों की धूड़धानी के लागो। कबीरदास महाराज के नाको। हा। कहता कबीरा, हा, सुनो खुरबानी। वा। तीरथ धाम में पथरा और पानी, ऐसी दुनिया दीवानी के लागो, पैसों की धूड़धानी। धूड़धानी। भाटान पाणी छ के लागो तीरथ धामेर माई। हाव नी। हा, अन धाम तो घरेम छ। हाव नी। अन हम बारेम फररे छा। वा। कारण एज खरे देवता छ, ई तम हम कोनी केरे, साधू संत ऋषी मुनी केरे। हा। अन तम हम बी आपण आपली करावे सोडवना। हा। आपण आपण बी विचार करन देखा। वा। अरे जगेम फक्त आपणे पर दया करेवाळ दीज लोक छ, बाकी कोई छेनी। हा, हा। दीज लोक छ। कोण रे हो? पहिलो तो प्रेम करेवाळ, दया करेवाळ, हा। आणि याडी आणि बाप न दुसरो छ संत। वा। सुकेर वाट बतायवाळ ये दीज लोक छ। हाव नी। बाकी लोक कोई छेनी। हा, हा। अब राजकारणी लोक तो उंदरवाळाच वात कचो। हाव नी। अब इलेक्शन छ आपण साम। हा, हा। मस्त पोळी पकरी छ। हाव नी। हा। केर चिकन हांडी काढच कोनी, केरो खुटा वकडन पर फेकच फेकच को। काई कळरो कोनी, पण धिंगाणा धांगाणी छे। हा। बरोबर? हा। जो सत्य छे तमार हमार कन टिक्याव छे। हा। कारण गणेर रूपेर माई याडी बापेन वर्णन किदे, एके टुकेम सेवा भायान वर्णन करा। हा। तमेन हमेन तीन गुणेर नंगारा दिनो। हा। तमेन हमेन एक जाग बेसे सारू ई जाग करगो। हा। कर ओ बापूर वंदन गणेर रूपे वर्णन करा। आंगेर भजन सुरुवात करा, सुरुवात। करे रो। सुरुवात करू, सुरुवात। करे रो। तीन गुणेर दिनो नंगारा बजाओ बजोरा। तीन गुणेरो दिनो नंगारा बजाओ बजोरा। तीन गुणेर दिनो नंगारा बजाओ बजोरा। तीन गुणेरो दिनो नंगारा बजाओ बजोरा। ए थाळी नंगारा दे, सांझ नंगारा देना को थाळी। वाह, वाह, वाह। ओ आसो दिनो वनमाळी। वाह, वाह, वाह। ओ दिनो भीमारो छोरा बजाओ बजोरा। तीन गुणेरो दिनो नंगारा बजाओ बजोरा। ओ, ए तीन गुणेर नंगारा जगद्गुरु सेवादास महाराज तमेन हमेन देगो। हा। करतानी तमेन हमेन भजन कळो। वाह। निका भजन कोनी कळो तो। हा, हा। तम हम भजन कोनी करेवाळ वेते। हा। पण तमारे हमारे गोरमाटी समाजे उपकार विये, हा, तो जगद्गुरु सेवादास महाराजेरो छ। हा, नी। हा, हा। हा। ओर उपकार छ। वाह। अन हमेन ओरो गुण गायरो छ। गरज छ। हा। करन भजन को। हा। तीन गुणेर दिनो नंगारा बजाओ बजोरा। तीन गुणेरो दिनो नंगारा बजाओ बजोरा। सांझ नंगारा देना को थाळी। हा, बोल, बोल। ओ देना को वनमाळी। वाह, वाह, वाह। ओ दिनो भीमारो छोरा। बजाओ बजोरा। तीन गुणेरो दिनो नंगारा बजाओ बजोरा। गोरमाटी मा जाणो संत। हा, बोल, बोल। ओ आसो देवीरो भगत। वाह, वाह, वाह। ओर कना फेरा उपकार। बजाओ बजोरा। तीन गुणेरो दिनो नंगारा बजाओ बजोरा। ओ, भा काय मोटो सेवादास महाराज तमार हमा पर उपकार छ। वाह। काई उपकार छ भा? हा। तमेन हमेन 5 एकर जमीन दिनो कोनी। हा, हा। तमेन हमेन गाडी जोडी दिनो कोनी। वाह। तमेन हमेन बिल्डिंग दिनो कोनी। हा, हा। पण सेवा भाया दिनो काई छ कोनी के देऊ। का बापू का? सेवा भाया? काई दिनो रे? एक असो दिनो। कसो? जते लगू चांद सूर्या रिये, हा, जते लग नौखंड पृथ्वी रिये, हा। ओते लगन न खुट। वाह। आस चीज तमेन हमेन सेवा भाया देगो। वाह, वाह। पण हमेन भूल पडरी छे, भूल। पडरी छे। आवडी काई देगो भा? काई? ओन ध्याने लेला, ध्याने माई। ले ले रो। समझेन करगो चाये खा। वाह, वाह। वाह, वाह। ओ आसो बणागो विनायक। वाह, वाह, वाह। ओर नाम जय जय करा। बजाओ बजोरा, तीन गुणेरो दिनो नगारा, बजाओ बजोरा। ओ, हमेन भजन बोलेर कोनी मालम रे, हा। अन बोलेवाळ कोनी रा। वाह। पण समाजेन एक जाग करे सारू ई तीन गुणेर नगारा देगो। वाह। कारण तमेन हमेन भजन कीर्तन कळगो। हा। कारण गणेर रूपेम सेवा भायान वर्णन किदे। हा। अंगेर भजन सुरुवात करा, सुरुवात। सुरुवात करा, सुरुवात। करा भजन कोर। ए एक दन आणो भरा, एक दन जाणो। ए धरतीरी गोदाडी दोन भाटारो सराणो। ए मनक्यारो जीवन पामणो। हो, तम हम पामण छा पामण। हा। पण कतरा दनेर पामण छा, हा ने। अन पामण आतानी हमेन कुरेन जायेर छ। हा। एक दन आणो भला, एक दन जाणो। वाह, वाह। धरतीरी गोदडीन दोन भाटार सराणो। हा। ई मनक्यारो जीवडा पामणो छ। पामणो छ। हा। बरोबर? हा। पण हमेन कुरेर छ रा। हा। एक दन आणो भला, एक दन जाणो। ए धरतीरी गोदडी दोन भाटारो सराणो। हा। मनक्यारो जीवडा पामणो। ए नसीब दादा भरा जाए वाला वाई। ए वाह, वाह। एक बारी मला पुन्हा मळे वाला छे। वाह, वाह, वाह। एक दन सेजावर राणो छा। ए एक दन आणो भिया, एक दन जाणो। ए धरतीरी गोदडी दोन भाटारो। शिवेरो पामण हो। हो। पामण छा पामण। हा। फक्त पामण छा। 3 दनेर पामण छा। वा। बस पामणेम आये छा। हा। तो हमेन आचो रेन जायेर छ। आचो रेन जाये सारू काई करणू लागच भा? हा। आचो रेन जाये सारू काई करणू लागच? काई करणू लागच? हा। फक्त मिठो बोलणो है। हा, बरोबर दिया ना। तुम्ही सगळं जातं। झोपू लागले। हा, हा। Hello, hello. हा, असं का? हा। कारण आमचा भानगडच राहते तसं। गोरमाटीचा भानगडच तसं राहते। आता इलेक्शन येऊ द्या, कसं डोसकं दुखते। हा? ए, एक हाताना आणो बाळा, एक हाताना जाणो। ए धाटीरी गोदाडी दोन भाटारो सराणो। ए मनक्यारो जीवेरो पामण हो। हो। कतेर छे? हा? ए, कतेर छे मग कोई? नाशिकेर छो। केवढी आहे शेळी? हा, कार्यक्रम आहे। हॅलो। जरा थोडं मोकळं द्या की। पातळ पातळ हाम लागत बेटा धान खान। हा, हा। हमार सामने खात की जो सर। हा नी। म्हणजे सवार प्रभातीर देखे असतू। हा। कतरा साल हरदे करो छो प्रभातीर देख। हा। हातात सुंगेर काम जो प्रभाती। हातात सुंगेर घरे ताणो। अनुस करते जाणो। तलगाण्यान घेते रोडी। असो मालम छे। हा, हा। काही एक टांगेर केलं काय हनु? हनु करे कोनी? करे काय के? हा। एक दन आणो भला, एक दन जाणो। हा। अन धरतीर गोदडीन भाटार सराणो। आपण गोदडी जू छ। हा नी। ई बापू सोगो वो गोदडी पर। हा। भाटार सराणो लेलदो। वा, वा, वा। बरोबर? बस गमते ती रे जावा रे, गमते ती रे जावा। हा नी। पण हम गमते ती कतरा छा? हा, हा। हम वचक वचक घणो करा। हा। हा, भक्कम वचक वचक करेवाळे गोडा तुट गे। हा नी। कारण काही पडो कोनी, काही पडो कोनी। हा, ए भिया, ए नसीबा दादा, हमारा जायवाळो भाई। बोल, बोल। ए, एक बारी मारा पुन्हा मळेवाळो छे। ए, वा, वा, वा। हा। ए सेती जमी जो बोलरो छा। ए, एक दन आणो भिया, एक दन जाणो। ए धरतीरी गोदडी दोन भाटारो सराणो। ए मनक्यारो जीवेरो पामण हो। हो। एक दन गमत वेगो। हा। अब मोबाईल कना निकळोच आपणो मोबाईल? 95। 1995। ए बापू। हा। अनु जाय का? हा नी। केवढी रे तलगाण्यान घेते? कसे रे हात सुंगे। कसे रे हात सुंगे? हा। कत सवय मला तोन प्रभाती पण। झटको नाळी छे। हा। मोबाईल 1995 निकळो। वा। ओरांग मोबाईल र कोनी। हा, हा। ओरांग मोबाईल र कोनी। कोनी रे। 95 वर मोबाईल निकळो। हा। पण जो आरसा छ, आरसा मुंडो देखेरो आरसा। हा नी। आरसा। हा। अब जत्रा भराई जत्रा। जत्रा भराई रे। भली मोठ जत्रा भराई। हा, हा। आणि एक माटी जत्रान चलो गो। गो, गो। जत्रान चलो गो। गो। अब सारी जत्रा फरी आयो। हा नी। रंगे रंगेर वान माल देखी आयो। देखी आयो। पण नवल एक चीज वन दिटोच कोनी, वन दिसागी। हा। म्हणजे कोसार ऊपर आरसा वाळो दकान मानवेलो। हा नी, आयनार दकान। आयनार दकान मानवेलो। वा। आणि मारने हानु हुबो हुबो चलो गो तो काय सारी आयना आम दिसारो। हा, हा। पेनार आरसा आवडा कावडा। हा नी। आवेर आयना पाकिस्तान देख लेनु। हा नी। बाई ओमाज देखून, हा। कुरु कुरु खसोडा खसोडी, फूल, टिका टकली। हा नी। हा, पेनारी डोकरी आवडा काय ना अतराज मुंडो देख री थी। हा। आवेर तो सारी पाकिस्तान। हानु वेगो। हा बा। अब तांडरो गो। हाव नी। आणि येन नवल दिसा, अरे बाप रे, काय असो मनक्याच भाक लागो। हाव नी। हे घेतल्यान कळो कोनी। हा, हा। या आरसा मध्ये करोज भाके। हा, हा। ही के लागो दकानेवाळेन पूछो, काय हो मामा? हा। ना, वो मामा ओवडी चाले, एवढी चाले. हा, हा. ఇది ఏంది అవు మనిషి తెచ్చినావా అమ్మనందుకు? అవు తెచ్చినా. ఈ మనిషి ఎంతకి ఇస్తావు? 500కి ఇస్తా. कारण 500 रुपया देना कोन, हा। आरसा लेलदो। ऊ के लागो मनक्या सुंदर छ भाक लागो, आपणे खेतीवाडीन काम करेन काम देदस। हा। हा, फक्त तीन भोकणे आयचे हसूच करस। इंधन एवढं काही कळस। अडावून आधी कळे नाही, फिडावून आधी कळे नाही। हा। हा, हा। निलावेटी येई, अंगावेटी येई। विचारे देख रे, मरे ना काय रे एवढी, काई कळच रे तमेन। हा। अन पप्पून दे। पण माटी के लागो, हा। 500 रुपया काना कोण आहे ना, लेलदो। लेलदो। वो आहे ना, कपडा भांदतानी घरे ल्या माटीन गोकन ले जाऊं क लागो येना। हाव नी। लायो जकोन लायो। लायो। माईर घरेम खुणिया मेली आयो। मेलो। माईर घरेमा। हाव नी। माईर घरेम खुणिया मेली आयो न वोन के नाको। अब ई केरो जो ऊ केरो। हा। येतच बेटर क लागो। हा। येतच।